मुझी धरती मुझो चमन ही मुझो गुलिस्तान सिंध मुझी अमर सिंध मुझी। हर साल जियां हिन साल भी क़ौमी सक़ाफ़ती ॾींहं के भरपूर नमूने मल्हायो पियो वञे। अॼु समूरी सिंध जियां ज़िले ठट्टे सां वास्तो रखंदड़ समूरनि नंढनि वॾनि शहरनि जिन में ठट्टो शहर, ठट्टे ज़िले जो हेडक्वार्टर मकली, साकरो, घारो, गुज्जो, झिरक, जुंगशाई, झंपीर, दाबेजी समेत मुख़्तलिफ़ शहरनि ऐं ज़िले जी मुख़्तलिफ़ बिरादरीन, सियासी समाजी तंज़ीमुनि समेत सिविल सोसाइटी पारां वॾे पैमाने ते रैलियूं कढी सिंधी टोपियूं विझी ऐं अजरकूं ओढे सिंधी ॿोली ऐं सक़ाफ़त सां दिली मोहब्बत ऐं जज़्बाती लगाव अक़ीदत जो इज़हार कयो वियो। नूर ही नूर वसे तो सदा हिते, रहमत ख़ास मौला जी सिंध ते। मौला ही मौला सिंध जी है, मौला ही मौला सिंध। नूर ही नूर वसे तो सदा हिते, रहमत ख़ास मौला जी सिंध ते। कलंदर लाल बिटाई घोट, कलंदर लाल जॾहिं त ज़िले जे समूरनि नंढनि वॾनि शहरनि में नौजवाननि पारां गाॾियुनि खे सिंधी अजरकनि सां सिंगारे रैलियुनि में शामिल कयो वियो। नौजवाननि पारां सिंधी क़ौमी धुननि ते रक़्स पिणु पेश कयो वियो। रैलियूं ज़िले ठट्टे जे मुख़्तलिफ़ प्रेस क्लबनि ते पए थियूं, जिते नौजवाननि सिंधी सख़ावत बाबति पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो। रैलियुनि में न सिर्फ़ु नौजवान पर वॾी तइदाद में नंढड़ा ॿार पिणु सिंधी टोपियूं ऐं अजरकूं पाए रैलियुनि में पंहिंजी पंहिंजी सख़ाफ़त ऐं ॿोली सां मुहबत जो इज़हार कयो। सिंध ते मारो ही माल, मारो ही माल, मारो ही माल चारनि गाह फुटन के, गॾिजी जमाल चवन झुमरियूं पायनि के। मुझी धरती मुझो चमन ही मुझो गुल।